अभी के बड़का खबर आवत हे रायगढ़ ले। रायगढ़ के घरघोड़ा इलाका के ढोरम गांव म 10 साल के मासूम नोनी के गला रेत के हत्या कर दे गए हे। बता दिन कि सहेली संग नहाए गए 10 बछर के मासूम के गला रेत के हत्या कर दे गए हे। तो रायगढ़ के घरघोड़ा के ढोरम गांव के घटना, जिहां सहेली संग नहाए गए 10 बछर के मासूम नोनी के गला रेत के हत्या कर दे गए हे। आरोपी युवक ला गांव वाला मन पकड़ के अतका पीटिस के आरोपी युवक के मौत हो गए हे। बता दिन कि घरघोड़ा थाना के ढोरम गांव के घटना, जिहां आरोपी युवक के भी मौत हो गए हे। बता दिन कि सहेली संग नहाए गए 10 बछर के मासूम के गला रेत के हत्या कर दे गई हे। बताया जात हे कि युवक आदतन कई घांव मासूम के अउ हत्या करे के प्रयास करे रहिस हे। तो रायगढ़ ले दिल दहला देने वाला घटना, घरघोड़ा के ढोरम गांव ले दुखद घटना, जिहां 10 बछर के मासूम नोनी के गला रेत के हत्या कर दे गए। युवक ला गांव वाला मन पीट पीट के मौत के घाट उतार दिए हे। मामला म पुलिस जांच करत हे। रायगढ़ के घरघोड़ा इलाका ले खबर, बड़का खबर, जिहां 10 बछर के मासूम नोनी के तालाब तीर गला रेत के हत्या कर दे हे। बता दिन कि मासूम अपन सहेली मन संग नहाए रहिस हे, जिहां युवक ह ये वारदात ला अंजाम देहिस। बता दिन कि गांव वाला मन युवक ला पकड़ के अतना पिटाई करिस कि युवक के भी मौत हो गए हे। तो रायगढ़ के घरघोड़ा थाना क्षेत्र के ढोरम गांव के घटना, जिहां 10 बछर के मासूम के हे, आरोपी युवक के भी मौत हो गए हे। बता दिन कि गुसियाए गांव के लोगन मन आरोपी के इतना पिटाई करिस कि आरोपी के भी मौत हो गए हे। बता दिन कि आरोपी कई दफा अउ मासूम ला अपन शिकार बनाए के कोशिश करिस, ऐसे गांव वाला मन के आरोप हे।